सब कोई के मसीह यीशु के नाम में जय मसीह की। और आशा करो ना कि तोहरे मन अच्छा हा, भला चंगा हा और लगातार मसीह में आगे बढ़ो था। तो जैसन कि तोहनी के पता है कि इस तरह कर जब भी मैं वीडियो बनाऊँ तो हर बीच में लेके आऊँ कुछ ना कुछ खास वजह रहेला, कुछ ना कुछ खास टॉपिक रहेला, कुछ ना कुछ खास कारण रहेला। तो आज मैं तोहर बीच में एगो खास वजह और खास कारण और खास टॉपिक के लेके आओ जेकर बारे जाने समझे बूझे बहुत ज़्यादा जरूरी है। और बात बताए से पहले मैं तोहर से कुछ सवाल पूछे चाहो ना। सवाल बहुत ज़्यादा आसान है, ईजी है। सवाल ये है कि गाना के कर ले बनाल जाहे। सिंपल सवाल, गाना के कर ले बनाल जाए। तो ही मुझे पता है कि गाना परमेश्वर महिमा ले बनाल जाए, राइट? बिल्कुल सही बात है कि हमें देखिला कि स्वर्ग में परमेश्वर महिमा ले गाना का इस्तेमाल करल गेला। हमें देखिला बाइबल में नया नियम में पुराने नियम में देखिला कि बहुत सारा प्रभु यीशु मसीह के दास मने भी परमेश्वर महिमा करे कर लेकिन गाना का इस्तेमाल करे ना। लेकिन आज हमार गोस्पल सिंगर मने दुई ठो गाना गावत हैं, दुई ठो गाना गावत हैं। एगो सेकुलर गाना भी गावत हैं, एगो मसीह गाना भी गावत हैं। यह विषय के लेके आज मैं तोहर बीच में आहो। काले बोले कोला तो क्यों आहेर नहीं, क्यों तेरे बारे बोलबे नहीं, तो मोके ही बोले पड़ो थे। काले ये सब चीज देख देख के फेडअप हो जाता यार। मैं देखो तो कि एगो व्यक्ति के देखो तो कि भाई मसीह गीत गावते, मसीह गाना बनाते, मसीह वीडियो बनाते, अच्छी बात है, हमें अप्रिशिएट करो, हमें बढ़िया कहो। लेकिन ओहे व्यक्ति स्टेज में जाए के सेकुलर प्रोग्राम में जाए के माल पियेंगे, देसी भांगड़ी गावते, प्यार मोहब्बत कर गाना गावते, मसीह मन कुछ भी नहीं कहते। लेकिन दुख तो मके ई बात कर लागत कि ई सब पास्टर ने बोलान काले सब सिंगर के गिन काले बोलाल तो नहीं मैंने बतावा तो मके एक बार। तो नहीं मैंने जानो था कि परमेश्वर महिमा कोनो खेलाव नहीं लागे। मनुष्य के भी करे पवित्रता जीवन जिए चाहिए। तो लेंग फेंग जिंदगी जियोते, देसी भांगड़ी गाना गाओते, माल पिंगे गाना गाओते, लड़की बाजी गाना गाओते, छोड़ी भगा दिया पटा दिया, ये सब गाना गाओते। और उस सबको तो नहीं अपना कलिसिया में बोला, उस सबको तो नहीं चांस देवो था, उस सबको तो नहीं प्रोग्राम देवो था। ये तो बहुत गलत करो था। तो मैं कलिसिया से और पास्टर मन से मैं नम्र निवेदन करे चाहो तो कि जे जे भी देसी भांगड़ी मन गाना गाओते, जे जे भी माल पिंगे गाना मन गाओते, जे जे भी लड़की बाजी गाना गाओते, सेकुलर प्रोग्राम करते, सेकुलर म्यूजिक बजाते, उस सब कभी भी चांस मत देवा, कभी चांस मत देवा। और ये बात में काले रखो था, पता है ये बात में यही लेके रखो तो कुछ समय पहले एगो व्यक्ति रहे जो बहुत सुंदर गीतों के गाई रहे। मैं ओकर नाम इस वीडियो में लेके नहीं चाहूँ, लेकिन ज्यादा बोले मुझे नाम लेके पड़े ओकर। एगो सिग्नल वाला वीडियो है, ठीक है कि नहीं? एगो सिग्नल वाला वीडियो है कि कुछ समय पहले एगो व्यक्ति से मोर बातचीत होला, एगो भाई से बातचीत होला, वो एगो अच्छा भाई है कि बढ़िया गावेला। वो मुझे फोन में कहला कि दा अब मैं सेकुलर प्रोग्राम नहीं करबू, मैं सेकुलर गाना बिल्कुल नहीं गाबू, खाली मसीह गीत गाबू। काल परसों मुझे देखे के मिलला एगो भाई है जेकर नाम लेके नहीं चाहो ना, वो भाई कर फेसबुक पेज में मैं देख लो कि वहे छोड़ा गो जे मुझे कहत रहे फोन कॉल में कि मैं अब से सेकुलर प्रोग्राम नहीं करबू, चाहे कुछ भी मैं नहीं करबू। उठो प्यार मोहब्बत वाला गाना गावते और चिल्लाए चिल्लाए इस तरह से गाना गावते। तो मैं वो भाई के मैं कमेंट कर लो कि भाई ये प्रोग्राम कहाँ करे के, इतने कमेंट कर लो। उकर बाद में वो भाई कहो हिन्ने होने के बाद शुरू कर देलक। आ वो भाई विश्वास है कि नहीं लागे, मुझे पता ना खेप कर प्रोफाइल में इतना घुस में देख ले समय ना कि का है का नहीं, लेकिन उकर बात से मुझे पता चला कि वो विश्वासी भाई नहीं लागे। तो वो भाई गो वो छोड़ा कर जे गाय रहे, जे मोर से कही रहे कि मैं ये सब नहीं गाबू, उकर बिहाफ में होके उकर बटे होके उठो कमेंट करे लागला, बहुत कुछ कमेंट करे लागला जेकर बारे में चर्चा में नहीं करबो। लेकिन पूरा के पूरा कमेंट कर सोर्स यह रहे कि उ मने कहतेन कि मैं सेकुलर गाना भी गाबू, मैं मसीह गाना भी गाबू, मैं कोनो भी गाना भी गाबू। मन तीन प्रकार गाना गाना, तीन प्रकार प्रोग्राम करे ना मने। सबसे फर्स्ट मसीह प्रोग्राम भी करो थे, उ गाना भी ओहे व्यक्ति गाना गाते मसीह प्रोग्राम में, ओहे व्यक्ति बजाते भी। दूसरा programme secular programme करो थे। तीसरा प्रोग्राम वो दूसरा का प्रोग्राम है वो बाद में तनिक बताबू, समय मिलल बताबू, ठीक है कि नहीं? मैं सबसे पहले यह बात तोहर बीच में रखे चाहो तो हमार शरीर से है के नहीं वो हमार नहीं लागे। जे भी मसीह से खिलवाड़ करो थे, आज मसीह गीत गाओ तो कल सेकुलर गीत गाओ तो, जे भी इस तरह कर माहौल बनाते, जे भी इस तरह कर माहौल क्रिएट करो थे, मैं ओकर से बात कहे चाहो तो का तोहनी के पता ना कि परमेश्वर वचन का कहेला। परमेश्वर वचन कहेला कि तोहनी के तो मैं मोल देके कीन हो। अब मोल देके कीन हो मतलब का है कि हमें जानेला कि प्रभु यीशु मसीह अपन कीमती लहू के कलवरी क्रूस में बहाई के उ हमी के पापों से छुड़ाला। एहले वचन बताएला कि उ हमी के मोल देके कीन है। अब जब मोल देके कीन है तो अब मोई मोर नहीं लागो, अब मोई मोर नहीं लागो, मोई मोर नहीं लागो तो अब मैं क्या कर मोई अब परमेश्वर प्रभु यीशु मसीह कर हेको। अब जब परमेश्वर प्रभु यीशु मसीह कर हेको तो अब मैं केकर गुण के प्रकट करबू। देसी भांगड़ी वाला गाना गाबो कि माल पिंगे गाना गाबो, छोड़े ले पटाया भगाया कहबो गाना गाबो कि या फिर क्या वो 15 दिसंबर ना, 15 दिसंबर ना, I think दिसंबर 15, 25 दिसंबर ना धोखा दिया, ये सब गाना गाबो? नहीं गाबो बिल्कुल। जे व्यक्ति मसीह के जानेला, जे व्यक्ति के ई पता चल जाए कि मैं के है को और मोके जे बचा गला उ के है के, उ कभी भी फिर से उस तरह कर गंदगी में कभी नहीं पड़ी, कभी भी नहीं पड़ी। देसी भांगड़ी गाना गाबा हाले कभी भी मसीह के प्रकट नहीं करवा अपन जीवन से। माल पी के गाना के गाबा हाले कभी भी अपन जीवन से मसीह के प्रकट नहीं करवा। छोड़ी के ले भगाए, ये किया, वो किया, 15 दिसंबर ना, 26 दिसंबर ना, 25 दिसंबर को धोखा दिया, लड़की बाजी, ये गलत किया, ये गाना गाने से भी परमेश्वर का गुण को आप कभी प्रकट नहीं कर पाएंगे। तो मैं तुझसे पूछे चाहता हूँ बढ़िया से कि मोके केकरो से दुश्मनी नखे, ना ही मोके दुश्मनी केकरो राखे के। साफ बात बताए चाहत हो, मैं केकरो नाम लेके नहीं चाहत। मैं बस एहे कहे चाहत हो, दुई ठो मत करा, एक ठो गाना गावा। एक तो संसारिक गीत गावा, एक तो मसीही गीत गावा। काले पता है, तोहनी के देख के आज बहुत सारा मसीही भाई बहन मन बिगड़ो थे। मन ई कहोतेन कि उ दादा के देखा, उतना बड़का सिंगर है के, बहुत पुराना सिंगर है के, मसीह भी गावेला, संसार ले भी गावेला, उ सब चालू थे तो हमर से काले नहीं होवी? तो आज बिहान बिहान में देखत रहो कि एगो व्यक्ति जे रहे, वो व्यक्ति को भजन कीर्तन में गिन एगो मसीही गीत के उठो गाय के हुआ गावे के लायक हन और गाना है के कि मनवारे 4 दिन कर जिंदगानी में मौका ना फिर मिलेला। ई गाना मसीही गीत है के और उ मने मसीही गीत के बनाए के उ मने कीर्तन भजन में गावे के लायक रहन। तो एगो भाई कमेंट करला, कमेंट अच्छा बात करला, कमेंट करला गोठो ओके अच्छा नहीं लगला, कमेंट करलक। मसीह भाई मन, बहुत सारा मसीह भाई मन ओकर में कमेंट करे शुरू करे। उनके दुख लागो थे, उमन कहो थे, ई तो मसीह गीत के तो मन हिने होने करो था, कानूनी कार्रवाई होए चाहे इतना उमन के लागलक। अच्छा बात है कि मैं गलत नहीं कहबी चीज के, अच्छा लोग मन कदम उठा लेन। लेकिन ओहे मन से में एगो सवाल करे चाहो ना, जे मन ई कदम उठा लेन, मन में सवाल करे चाहो ना। सवाल तूने तब काले नहीं उठाल जब संसारिक गीतों के बनाए के मन मसीह गीत बनाए के गावत हैं। कैमरन मेंडिस लेयर आदमी उठो संसारिक गीतों के निकलाए के मसीह गीत के बनाएला से वाला काल नहीं कहाला। जब एगो गोस्पल सिंगर जो अपने पे कहलाएला, गोस्पल सिंगर गो संसारिक गीत गावे जाएला, माल पिंगे गाना के गावेला, देसी भांगड़ी गाना गावेला, लड़की को ले भगा गाना गावेला, से तो काले के काले कुछ नहीं कहाला से ट्रोल काले तो नहीं मनी करला? करे चाहिए तो एक बटे खाली करबो नहीं होले, एक बटे खाली करबो, दुयो बटे हमें करे जरूरी है, देवर करे जरूरी है। अच्छा है, मन आवाज उठाला, बढ़िया बात है, लेकिन उक्कर से बेसी तोहनी के दुख तब लागे चाहिए जब एगो मसीही व्यक्ति संसारिक गीतों के गावो थे, ओकर में नाचो थे और नाचा थे, तब तोहनी के कमेंट करे चाहिए और कहे चाहिए कि जीवित परमेश्वर आराधना करे छोड़ के तो संसारिक आराधना काले करोतिस? संसारिक आराधना काले? संसार कर आराधना करे पता है का है के? तुम जानो तो अच्छी तरह से कि हम आराधना करेला। संसारिक गीत बिल्कुल बाइबल के विरुद्ध में रहेला। संसारिक गीत में कहेला सातों जन्म में, लेकिन बचन में सिर्फ एक जन्म कर बारे बात कहेला। संसारिक गीत कहेला कि जवानी कर डिंडा समय में प्यार मोहब्बत करा, ई ऊ करा, ले भगावा। इस बाइबल का बिल्कुल विरुद्ध। बाइबल इस सब चीज कभी सपोर्ट नहीं कर। मैं एगो सच्चा कलिसिया से, सच्चा विश्वासी से, सच्चा पास्टर से मेरे को निवेदन करे चाहो ना, अगर सच में तुझे परमेश्वर महिमा करे चाहल हले, जे जे भी सिंगर सेकुलर प्रोग्राम के करेला, देसी भांगड़ी गीत गावे ना, माल पिंगे गाना के गावे ना, वो 26 तारीख ने, 15 दिसंबर ना, कब दिसंबर को धोखा दे के फोकस करो कैमरा गीत के गावे ना, वो मन के कभी भी गोस्पल प्रोग्राम ना देबा, ना ही बजाए को लाके देबा, ना ही गावे को लाके देबा। ई मसीह से खिलवाड़ से बिल्कुल ना करा। ई बडे भी बजाबो, ई बडे भी गाबो। आज पता है काली मनीषन करो थे, मैं सोचो थे, वो बहुत सारा कहलेन भी मोके, ए भाई, हिने भी प्रोग्राम दे, हुने डबल मार दो, हाजिरी डबल दुयो हो जाते, हिने गोस्पल प्रोग्राम भी दो थे, संसारिक प्रोग्राम भी दो थे, हिने से भी पैसा कमातो, हिने से भी पैसा कमातो। जिस दिन मसीह एगो अच्छा मसीह, अच्छा एगो कलीसिया, एगो अच्छा पास्टर स्ट्रोंग हो जाए नी, इस तरह के बोला बंद करी नी, वो मन कर नैया पार हो जाए, इसी दिन पार हो जाते नैया मन कर। इमन तो बस ऐसे सोचते नी कि भाई दो बड़े काम चलोते, हाजिर भी बनोते, डबल भी बनोते। परमेश्वर वचन बताएला कि एगो व्यक्ति दिगो स्वामी कर सेवा करे कभी भी नहीं सकी। एगो व्यक्ति दुगो नौका में अगर गोड़ राखी तो डूब जाई। मैं जानीला कि दुगो रास्ता है। हमें गाना गावेल नहीं कि स्वर्ग जाबे कि नरक जाबे, दुनिया में दुगो डहर, कौन डहर जाबे, स्वर्ग जाबे कि नरक जाबे। अगर तोहर कलिसिया अगर जे भाई मन इस तरह गीत गाओ तो एक तो बात कहा, एक तो मसीह गीत गावा, एक तो संसारी गीत गावा, दुयो के बिल्कुल ना गावा। और जे भी इस तरह गीत गावेला, उकर से मैं नम्र निवेदन करो ना, तोहरी मन एगो मोर भाई ले रहेगा, एगो संग ले रहेगा, एगो दादा ले रहेगा, एहले मैं नम्र निवेदन करो ना, तोहनी मैं नाम एहले लेकिन मैं नहीं ले लो। बस मैं तुमसे से रिक्वेस्ट करबू कि जिंदगी हमें के एके बार मिले, कौन सा गाना गाओ? मसीले गीत गाओ कि संसार गीत गाओ? ई निर्णय तोहनी के हाथ में है। मसीह हमें के जबरदस्ती कभी नहीं कही कि मोर गाना गा, मोर गाना गा, मोर गाना, कभी भी नहीं की। चुनाव परमेश्वर हमें के दे है। क्योंकि अंत करे से पहले जितना भी अच्छा विश्वासी, अच्छा पास्टर, अच्छा कलीसिया जितना भी आहन, जितना भी सुनो थे, उमर से मैं हम्बल रिक्वेस्ट करे चाहो ना कि जितना भी इस तरह कर गीत गावत हैं, संसारी गीत के भी गावत हैं, मसीली भी गावत हैं, इनके समझाबा, बुझाबा, मनाबा और अपन जीवन कर उदाहरण दे दे के बताबा कि उ मन के उस सब डहर में चले से रोकबा और जितना हो सकी उ मन के समझाबा। और इस वीडियो में मैं केकरो नाम एहले के नहीं ले लो, काले में सबको से प्रेम करो ना और मैं केको बदनाम करे बिल्कुल नहीं चाहो ना। ये मुद्दा के तोहर बीच में उठा लो, बस मैं यही रिक्वेस्ट करो ना कि जितना भी इस तरह कर गीत गावाला हमें संसार कर नहीं लागी, संसार में आही लेकिन हमें संसार कर नहीं लागी, हमें संसार में आही लेकिन हमें संसार कर नहीं लागी। ये दो अलग अलग बात है के यही, लेकिन संसार में दुख है, समस्या है, विपत्ति है, घटी कमी आवेला, थोड़े से पैसा कम देख सेकुलर प्रोग्राम चले थोड़ा अच्छा पैसा मिली, इस सब भावना चिंता में ना रहा है कि नहीं, इस सब चिंता भावना में ना रहा। परमेश्वर हमारे लिए प्रबंध करी, काम करा, खटा रटघट खटा। आशा करो ना कि दियो बड़े पैर के नहीं रखबा, आशा करो ना कि मसीह ले अपन जीवन के देबा, काले जीवन एक बार मिले और एक बार कर जीवन के मसीह के दे देबा। मसीह हमार प्रबंध करी, मसीह जब हमके संसार में आए ने तो सब कुछ वो हमार उपाय करे, वो हमार चिंता करेला। अपन जीवन के मसीह के हाथ में सौंप देबा, मसीह तो लेकिन एगो अच्छा मार्गदर्शन के निकलाई। सबके जय मसीह की। बहुत बहुत धन्यवाद मोर वीडियो के लगातार अंत तक देखे। लेकिन वीडियो अच्छा लगला खाले लाइक करबा चाहे नहीं करबा कोई बात नहीं, लेकिन हाँ समझ जरूर लेबा वीडियो से कि इस तरह का परिस्थिति हमारे जीवन में होते एक दूसरे के समझाबा, बुझाबा और मसीह में लगातार आगे बढ़ाबा, आगे बढ़ो और मसीह का राज्य का हमें मने पूरा भारत में फैलाब और सुसमाचार हमें मन लगातार करते रहो। मसीह का नाम ऊंचा रहे, ऊंचा है और हमेशा ऊंचा उठाते रहो। सबके के मसीह यीशु के नाम में जय मसीह की।